नावल सफ़रे खाक राइटर रश्क फलक किस्त नंबर 4। यार हम सोच रही हैं कि तुम्हारे घर इस ईद पे आए। दुआ ग्रुप में मैसेज करते हुए बोली कहीं बाहर कर लेते हैं ना। ज़िले बेबसी से बोली यार मसला क्या है, तुम नहीं चाहती हम तुम्हारे घर आए। दुआ आपके गुस्से से बोली नहीं यार, मसला ये है इस ईद पे अली आ रहा है, हमारा इरादा उनके घर जाने का है, इसलिए ज़िले बात को घुमाते हुए बोली चलो ईद के तीसरे दिन कर लेते हैं, ठीक है ना। लाइबा बोली नहीं यार, बाहर कहीं कर लेते हैं ना। ज़िला फिर से अपनी बात पे जोर देते हुए बोली दुआ की मामा इजाज़त नहीं देगी, तुम्हें पता तो है। लाइबा कमल बोली हाँ यार, लेकिन मैं घर नहीं बुला सकती। ज़िले अब की सीधी तरह बोली क्यों। तीनों का एक साथ मैसेज आया क्योंकि आंटी की पहली ईद है, मामा ने वहाँ जाना है, इसलिए घर में कोई नहीं होगा। अब के ज़िले ने एक और वजह बताई। हाँ तो कोई बात नहीं, आंटी जब आ जाए तब का प्लान बना लो। अब के लाइबा सुलह करवाते हुए बोली बिल्कुल यार। लाइबा कमल भी लाइबा का साथ देते हुए बोली चलो देखते हैं। ज़िले इत्मीनान से बोली नहीं यार, कन्फर्म बताओ। अब दुआ बोली कन्फर्म तो नहीं है, अभी उसने मैसेज सेंड किया था कि बाहर से लड़ाई की आवाज़ें आना शुरू हो गई और उसके साथ ही ज़िले का दिमाग घुमा। यार मसला ही बता दो, आखिर क्यों बुलाना नहीं चाहती। लाइबा का मैसेज देखकर अब ज़िले को सही गुस्सा चढ़ा। हाँ मैं नहीं चाहती कि तुम लोग मेरे घर आओ, मैं नहीं बुलाना चाहती। क्या कोई ज़बरदस्ती है, जब एक बार कह दिया मान लो। ज़िले गुस्से से बोली ओके। दुआ का सिर्फ यही एक मैसेज था, बाकी किसी का नहीं आया। और यही वो लम्हा था जब ज़िले से आखिरी खुशी भी छीन ली गई थी। अली पाकिस्तान आ चुका था, उसके वेलकम की तमाम तस्वीर और वीडियोस ले देख चुकी थी। उसका ख्याल था कि अली दूसरे या तीसरे दिन उनके घर होगा, लेकिन हफ्ता गुजर गया, वो नहीं आया था। एक हफ्ते बाद जिस दिन उसने आना था, ज़िले को किन्जा आतफ सब बता चुके थे। ज़िले नाराज़ थी, इसलिए उसका वेलकम करने का कोई इरादा ना था। अली आते ही जन्नत के पास कुछ देर बैठा रहा और फिर आखिर उसे ख्याल आ गया और वो अंदर आया। उसको अंदर आते देखकर ज़िले बिल्कुल भी उसके इस्तकबाल में खड़ी ना हुई, जिसका अब उसे बाद में पछतावा रहना था। उसका अंदाज़ देखकर अली का अंदाज़ बिगड़ा और चलते हुए सोफ़े पे बैठ गया। हालचाल पूछने के बाद काफ़ी देर बातें की और फिर वो इमरान साहब की तरफ बढ़ गया। अली महीना रहा और काफ़ी चक्कर उसने ज़िले के घर के भी लगाए, जहाँ वो चाहता था कि कोई ज़िले के कमरे में ना आए और वो और ज़िले बातें करे। बस पाकिस्तान या किसी भी इस्लामी मुल्क में ऐसा नहीं होता। शायद वो पाकिस्तान को दुबई समझ रहा था, लेकिन ज़िले को उसकी ये हरकत बिल्कुल पसंद नहीं आई थी। खैर ज़िले भी उनके घर 10 दिन रहकर आई थी, फिर भी अली साहब के अंदाज नहीं मिलते थे कि उनकी पाकिस्तान में किसी ने कदर ना की, जब सब अपनी ज़िंदगी के काम रोकर उस इंसान को वक्त दे रहा था। इस सारे वक्त में ज़िले उसे कोई ख़ास वक्त ना दिया था। वो नाराज़ थी और बनता भी था। अली पाकिस्तान आकर भी अपने किसी दोस्त से बात करता था। वो दोस्त कहता था, लेकिन साफ ज़ाहिर था कि वो लड़की उसे पसंद करती थी। वो खुद भी बात करता था, इसलिए ज़िले दुखी दिल के साथ और कर भी क्या सकती थी। उसने साफ कह दिया था कि अली से मुझे तुम्हें कोई दिलचस्पी ना रही, कोई मोहब्बत। लेकिन ये उसका दिल ही जानता था कि किस दिल से बात की थी। उसे यकीन था कि अली समझ आएगा, उसे मना लेगा, लेकिन वो चला गया बिना कोई बात किए। यही बात ज़िले को चुभ रही थी। मोहब्बत कोई आम एहसास नहीं होता, ये ऐसा एहसास होता है जो इंसान को खुश और दुखी दोनों कर सकता है, जिसमें तीसरे की शिरकत नाकाबिले बर्दाश्त हो जाती है। तीसरा इंसान हमेशा तब आता है जब एक इंसान अपनी जगह छोड़ता है। जैसे भी वो हटता, वहाँ खिलाफ पैदा होना शुरू हो जाता है और कोई तीसरा उसे बल देता है। हमारा मसला ये है कि हम अपनी जगह छोड़ते हैं, लेकिन कभी कभी अगला मजबूर कर देता जगह छोड़ने के लिए। यही ज़िले के साथ हो रहा था, वो मजबूर हो रही थी। ज़िले आजकल बहुत उदास रहने लगी हो बेटा, क्या बात है। जन्नत काफ़ी दिन से ज़िले को परेशान देखकर बोली नहीं मामा कुछ नहीं। ज़िले जन्नत की गोद में सर रखकर लेट गई। कुछ तो है जो मेरी बेटी को परेशान कर रहा है। जन्नत ज़िले के बालों में हाथ फेरते हुए बोली। ऐसे ही ज़िले की आंखों से आंसू टपके। उसके साथ ही ज़िले ने अपना चेहरा जन्नत की गोद में छुपाया। ऐसे ही कुछ नहीं होता, नमाज पढ़ा कर अल्लाह आसानियाँ पैदा कर देगा। जन्नत ज़िले को समझाते हुए बोली मामा वो मेरी नहीं सुनता, शायद मैं बहुत गुनाहगार हूँ। ज़िले भीगी आवाज़ में बोली बेटा ऐसा नहीं होता, अल्लाह सबकी सुनता है, वो तो अपने बंदे से इतनी मोहब्बत करता है। जन्नत ज़िले माथे से बाल हटाकर बोली अच्छा अगर वो सुनता है तो चाचू को सही क्यों नहीं कर देता, उसे हदायत क्यों नहीं दे देता, हमारी ज़िंदगियों में भी सुकून आ जाए। ज़िले दुखी दिल से बोली बेटा हर चीज़ का वक्त मुकर्रर है, इंशाल्लाह ज़रूर सुनेगा। कब 18 साल तो मुझे हो गए। उन्हें ऐसे देखते हुए क्या 18 साल कम है किसी आजमाइश या सज़ा के लिए। ज़िले जन्नत चेहरा जन्नत के सामने लाती हुई बोली अरे पागल इतना मासूस नहीं होते, तुझे क्या लगता है मैं चाहती और दुआ कर ही सकते हैं। बंदा तो बेबस है ना, और वैसे भी जो तूने पढ़ना है जल्दी जल्दी पढ़ ले, शादी कर अपने घर में जा, मैं भी सुकून से मर सकूं। जन्नत मुस्कुराते हुए बोली और भाइयों का क्या होगा। ज़िले अफसोस से देख कर बोली बेटे बड़े हो जाते हैं, मसला तो बेटियों का होता है, खुद ही पढ़ लिख जाएंगे। जन्नत लापरवाही से बोली नहीं मामा आप ऐसे कैसे कह सकती हैं, अगर वो किसी गलत सोहबत में पड़ गए तो अभी एक ने 5 लोगों की ज़िंदगी तंग कर रखी है, वो 3 कितनों की करेंगे, आपको ज़रा एहसास नहीं है। ज़िले दुख से बोली बेटा कौन माँ चाहती है उसकी लाद गलत की तरफ जाए, और वैसे भी हम सिर्फ दुआ ही कर सकते हैं।
نہ انہیں خود سبق سکھانا چاہیے اپنی زندگی سے۔ اگر پھر بھی غلط کی طرف جاتے ہیں تو جو بوئیں گے وہی کاٹیں گے۔ جنت کہتے ہی سبزی اٹھا کر اندر کی طرف بڑھ گئی۔ ہاں بولو کیا کہنا ہے؟ ضلع کو کافی وقت بعد آج علی کی کار لائی تھی۔ اسے یقین تھا وہ اسے منائے گا، سوری کرے گا۔ یہ سوچ آتے ہی اسے خوش کر رہی تھی کہ وہ پھر سے ایک ہو جائیں گے۔ میں ضروری بات کرنا چاہتا ہوں تم سے، علی سنجیدہ انداز میں بولا۔ جی نہ جانے کیوں ضلع کا دل زوروں سے دھڑکا، کچھ غلط ہونے کا احساس شدت سے ہوا۔ آج میرا نکاح ہے، میں نے صرف تمہیں بتایا، میں نہیں چاہتا یہ بات گھر پتہ چلے۔ علی سنجیدگی سے بولا کہ کیا؟ ضلع کچھ پل ساکت رہی اور پھر اسی کے لبوں سے بس یہی الفاظ نکلے، میں اس لیے بتا رہا ہوں کہ ہم میں کوئی بات نہ رہے، ابھی میں گھر والوں کو نہیں بتانا چاہتا۔ علی پھر سے اپنی بات پہ زور دیتے ہوئے بولا۔ کچھ بولو بھی۔ کافی دیر خاموشی محسوس کر کے علی بولا۔ کیا بولوں؟ ضلع بے تاثر آواز میں بولی۔ کوئی بددعا ہی دے دو، علی ہچکچاتے ہوئے بولا۔ کیوں، تم نے مجھے خود جیسا سمجھا ہوا ہے کیا؟ ضلع پھر سے بولی۔ مطلب اپنے جیسے بے طرف خود غرض تم ایسا نہیں کہہ سکتی۔ بالکل کیوں نہیں کہہ سکتی کہ صرف اس لیے مجھے محبت سے بڑی باتیں کرنی نہیں آتی، تمہیں وہ سب کہنا نہیں آتا جو دوسرے ملکوں کی لڑکیاں کھل کر تمہیں کہتی ہیں۔ ضلع ابھی بے تاثر لہجے میں بولی۔ ہاں تو میں کوئی غیر تو نہیں تھا، اب غیر ہی ہو، خیر وقت لگے گا تمہیں سمجھنے میں، ابھی سمجھ نہیں آئے گی۔ کیا سمجھ نہیں آئے گا؟ علی تیز آواز میں بولا۔ یہی کہ میں کیوں ایسی تھی، لیکن ابھی تم غرور میں ہو، تمہیں چاہنے والے بہت ہیں، اس لیے تم نہیں سمجھ پاؤ گے۔ ضلع یقین سے بولی۔ چلو دیکھ لیں گے، تم بھی صحیح ہو اور میں بھی۔ خیر تمہیں کچھ کہنا ہے؟ علی تنزن بولا۔ ہاں کیا دعا دینی ہے کیا؟ اللہ تمہیں ہمیشہ خوش رکھے اور نیک اور اچھی بیوی دے جیسے تم چاہتے ہو، مجھے تم سے اتنا دور کر دے کہ تم کبھی پا نہ سکو۔ ضلع نے یہ بولتے ہی فون بند کر دیا اور آخری لائن پھر بولتے ہی موبائل ہاتھ سے گرا اور پھر اسے کچھ سمجھ نہ آئی کہ اس کے ساتھ ہوا کیا، بس اسے آوازیں ہی سنائی دے رہی تھی، دماغ درد سے پھٹ رہا تھا، جسم سن محسوس ہو رہا تھا۔ ضلع آجا بیٹا، کھانا کھا لے، جنت ضلع کو کب سے آواز دے رہی تھی۔ مجال ہے جو اس لیے لڑکی کے سر پہ بھی جونگ رنگ جائے، جب دیکھو موبائل میں لگی ہوتی ہے، سمجھ نہیں آتا یہ لڑکی چاہتی کیا ہے، گھر کا ویسے کوئی کام نہیں کرتی۔ جنت پر بڑھاتے ہوئے ضلع کے کمرے کی طرف بڑھی۔ ضلع اٹھ جا اب۔ جنت ضلع کو دیکھتے ہی رکی۔ ضلع بیٹا۔ جنت ضلع کو نیچے گرا دیکھ کر بھاگ کے اس کے پاس پہنچی اور اس کا چہرہ تپانا شروع کر دیا۔ ضلع میرا بچہ کیا ہوا، اٹھ جانا، جنت روتے ہوئے بولی۔ معاذ معیز کہاں ہے، دیکھو ضلع کو کیا ہو گیا، جنت چلاتے ہوئے بولی۔ ماما یار کیا ہو گیا ہے، کیوں شور مچایا ہوا ہے، معاذ باہر سے ضلع کے کمرے میں آتے ہوئے بولا۔ دیکھنا معاذ بہن کو کیا ہو گیا، اٹھ ہی نہیں رہی۔ جنت کو روتے اور ضلع کو ایسے گرے دیکھ کر معاذ کے ہاتھ پاؤں پھول گئے اور آنکھوں سے آنسو بہنا شروع ہو گئے۔ ماما آپ روئے نہ، میں ایمبولینس کو کال کرتا ہوں، معاذ بھیگی آواز میں بولا۔ ہاں جلدی کرو اور پانی لا جلدی۔ جنت معاذ کو جلدی کرنے کا بول کر ضلع کا چہرہ پھر سے تپتپانے لگی، کبھی چہرہ تپتپاتی، کبھی گلے لگا کر پھوٹ پھوٹ کر رو دیتی۔ ایک ہی بیٹی تھی ان کی۔ ارے جا پڑے، ارباز دوڑتا ہوا گھر میں داخل ہوا۔ جنت اور جنت کہاں مر گئی، ارباز چلاتے ہوئے بولا۔ کوئی ہے گھر میں، آج پھر دفعہ ہو گئی ہوگی اپنے کسی یار کے ساتھ اور بیٹی کو بھی لے گئی ہوگی، ارباز غلاظت بکتے ہوئے بولا۔ او کوئی ہے معاذ معیز، ابو معیز روتے ہوئے بولا۔ تو کیوں رو رہا ہے، ماں مر گئی کیا تیری، ارباز اسے روتے دیکھ کر تنزن بولا۔ ابو بس کر دے، جان چھوڑ دے ہماری، معیز ارباز کی بات سن کر غصے سے بولا۔ کیا بکواس کر رہا ہے، دوبارہ بول ذرا، ارباز غصے سے اٹھتے ہوئے بولا۔ ہاں تو اب کو دیکھا ہے، کیا بولا ہے، ابھی بیمار ہے، ہسپتال لے کے گئے ہیں، معیز روتے ہوئے بولا۔ کہ کیا بکواس ہے، صبح تو ٹھیک تھی اور رونا بند کر ہم جا رہے ہیں ان کے پاس، ارباز کا سنتے ہی بکس سے اٹھ گیا۔ جی ابو چلے ایمبولینس میں لے کے گئے ہیں، یہ کہتے ہی معیز باہر کی طرف بڑھ گیا۔ ضلع کو آئی سی یو میں لے گئے، کافی وقت گزر چکا تھا، ڈاکٹر نے ابھی کوئی تسلی بخش جواب نہیں دیا تھا۔ کیا کیا تو نے میری بیٹی کے ساتھ، ارباز جنت کو دیکھتے ہی چلایا۔ صبح ٹھیک تھی، تو نے اسے مارا ہے نہ، بول، ارباز اس سے پہلے کہ ہاتھ اٹھاتا معاذ نے بیچ میں روک دیا۔ بس کر دے ابو، آپ کو یہاں بھی سکون نہیں، امی نے کچھ نہیں کیا، کبھی آپ نے خود کو دیکھ لیا کریں۔ معاذ ناگواری سے ارباز کا ہاتھ جھٹک کر بولا۔ اب تو مجھے سکھائے، اتنا بڑا ہو گیا، باپ کو سکھائے گا، ارباز غصے سے بولا۔ ارے بس کر دو، ہم ہسپتال میں ہیں، معاذ ادھر آ کر بیٹھو، اور جنت روتے ہوئے بولی۔ تو چپ ہی کر جا فسادن، اور تیری ہی تربیت ہے، یہ آج ایسے ہاتھ اٹھانے تک آ گئے، کبھی اچھا سکھایا ہوتا آج یہ نہ ہوتا، ارباز جنت کی طرف بڑھتے ہوئے بولا۔ کیا ہو رہا ہے جہاں، اس سے پہلے کہ ارباز جنت کے بال پکڑتا، ڈاکٹر غصے میں بولا۔ یہ ہسپتال ہے، آپ کا گھر نہیں، اور کیا تماشا لگا رکھا ہے، شرم نام کی چیز ہی نہیں ہے آپ لوگوں میں، ڈاکٹر سب کو گھورتے ہوئے بولا۔ ایم سوری ڈاکٹر صاحب، معاذ شرمندہ سا بولا۔ او ڈاکٹر، زیادہ اونچا بولنے کی ضرورت نہیں ہے، آئی سمجھ، ہم بچے نہیں ہیں، نہ تو ہمارا باپ، ارباز پھر سے بولا۔ آپ کو اندر آنے کس نے دیا، ذرا تمیز نہیں ہے آپ میں، ہم آپ کو صرف آپ کی فیملی اور بیٹی کی وجہ سے برداشت کر رہے ہیں جو آئی سی یو میں ہے، لیکن آپ کو احساس بھی نہیں ہے، ڈاکٹر سرخ چہرہ لیے بولا۔ ہاں تو تیرا کیا خیال ہے، یہاں رونے بیٹھ جاؤں، بول، کرنا تو یہی چاہیے، لیکن افسوس آپ ایسا کریں گے نہیں، ڈاکٹر افسوس سے بولا۔ بیٹا آپ اس بچی کے کیا لگتے ہو، میں اس کا بھائی ہوں، کیا عمر ہے آپ کی، 15 سال، ماں سمجھداری سے بولا۔ اوے بچے سے کیا بات کرتے ہو، مجھ سے کرو، میں باپ ہوں، ارباز ڈولتے ہوئے معاذ کی طرف آیا اور گرتے گرتے بچا۔ پہلے اب خود کو تو سنبھال لیں، پھر بات بھی ہو جائے گی۔
मुएज़ बाबा को लेकर घर जाओ। मास रख चिढ़ा ली और बास के बोलने से पहले गुस्से से बोला, चले बाबा। मुएज़ भी हालात की नज़ाकत को समझते हुए बोला, और नहीं यार, मैं यहीं ठीक हूँ। नहीं बाबा, आएगा चले। मुएज़ बास को खींचते हुए बाहर की तरफ बढ़ा। जी डॉक्टर, आप कुछ कह रहे थे। मास ने डॉक्टर की तरफ अपना ध्यान किया। आप और आपकी मदर मेरे ऑफिस में आई। जे कहते ही वो अस्पताल की सफ़ेद टाइलों वाली राहदारी से होते हुए बाईं तरफ बने अपने कमरे में चले गए। मास ने एक नज़र जन्नत को देखा और फिर जन्नत का हाथ थाम कर ऑफिस की तरफ बढ़ गया। आप लोगों को क्या लगता है इस बच्ची को क्या हुआ होगा? डॉक्टर मास और जन्नत को देखकर बोला। पता नहीं डॉक्टर, बिल्कुल ठीक थी। जाने अचानक क्या हो गया मेरी बेटी को? जन्नत भीगी आवाज़ में बोली। देखिए बहन जी, एक दिन की बात नहीं, आपकी बच्ची में सलसल परेशान थी, इसी वजह से उसकी ये हालत हुई है। आपने इसकी हालत पे कभी गौर नहीं किया? डॉक्टर जन्नत के तासरात को जांचते हुए बोला। हाँ, वो काफ़ी दिन से उदास थी। मैंने पूछा तो कहती वैसे ही उदास हूँ। जन्नत सोचते हुए बोली। डॉक्टर, मेरी बहन कैसी है? मास बेचैनी से बोला। अभी हम कुछ कह नहीं सकते जब तक वो खुद स्पोर्ट न करें। डॉक्टर मायूसी से बोला। क्या मतलब? मास और जन्नत न समझी से बोले। मतलब ये कि वो बच्ची काफ़ी दिन से परेशान थी और शायद रोई भी हो, इसलिए आज उसके दिमाग की जो नब्ज़ जो किसी परेशानी की वजह से दबाव का शिकार थी, आज फट भी सकती थी। लेकिन बच्ची दर्द से बेहोश हो गई। बच्ची का नर्वस ब्रेकडाउन हुआ है। शुक्र है आप वक्त पे ले आए, नहीं तो हम बचा नहीं सकते थे। डॉक्टर समझाते हुए बोला। लेकिन हमारे घर तो ऐसी कोई बात नहीं हुई। माँ सोचते हुए बोला, ये जो मैंने आज देखा आपकी नज़र में कुछ नहीं था। डॉक्टर का इशारा अरबाज की तरफ महसूस करके अरबाज शर्मिंदा हुआ। मेरा मतलब आप ही ठीक हो जाएंगी ना? मास उम्मीद से बोला। अगर अल्लाह ने चाहा तो ज़रूर, मैं पूरी कोशिश करूंगा। डॉक्टर तसल्ली देते हुए बोला। अब आप ही ठीक नहीं है? मास परेशानी से बोला। बच्ची के पास 24 घंटे हैं, अगर होश आ गया तो ठीक, नहीं तो कोमे में भी जा सकती हैं आपकी। डॉक्टर परेशानी से बोला। तो डॉक्टर आप कुछ करें ना, मेरी एक ही बेटी है। जन्नत रोते हुए बोली। बहन, मेरी पूरी कोशिश होगी मैं इस बच्ची को बचा लूँ, लेकिन असल बचाने वाली ज़ात अल्लाह की है। आप उनसे दुआ करें, इंशाल्लाह। माँ की दुआ तो अल्लाह वैसे भी बहुत सुनता है। डॉक्टर उनके हौसला बढ़ाते हुए बोला। डॉक्टर, वो ठीक तो हो जाएगी ना? जन्नत फिर से रोते हुए बोली। अपने रब पे यकीन रखें, अल्लाह सब खैर करेगा। डॉक्टर के कैबिन से निकलते ही जन्नत प्रेयर रूम की तरफ, जबकि मास मस्जिद की तरफ बढ़ा। नमाज के वजू करते हुए आंखों से आंसू टपक रहे थे। नमाज का वक्त नहीं था। एक दो इंसान ही मस्जिद में नजर आ रहे थे। अपने बाजू से नम आंखों को साफ करते जाए नमाज पे जाकर खड़ा हो गया और हाजत के नवाफल की नीयत की नफाफल अदा करके दुआ के लिए हाथ बुलंद किए। अरे बादशाहों के बादशाह, ए मेरे रब, ए तमाम जहानों के खालिक, तू रहीम है, तू करीम है, हमारे लिए आसानियाँ पैदा कर दे। तू तो बख्शने पे कादिर है, तू जैसे चाहे अता करे, तू जैसे चाहे गम दे। मेरे मालिक, मेरी आपी को ज़िंदगी दे दे। तू नहीं देगा तो कौन देगा तेरे सिवा कोई? नहीं, तू ही है जिसने यकूब को यूसुफ से मिलाया था। तू है जिसने यूनुस को मछली के पेट से निकाला। तू ही है जिसने इब्राहिम को आग से बचाया। तू ही है जिसने मूसा को फरौन से बचाया, समंदर में रास्ता बनाया। तू ही था तो मोर से करने पे कादिर है। ना कर दे मेरे मौला तो नहीं करेगा तो कौन करेगा? हमारी मुश्किल हाल कर दे। मेरी एक ही बहन है, उसे ज़िंदगी दे दे प्लीज़ अल्लाह। मास रोते हुए सजदे में गिरकर मांगने लगा। अल्लाह, तू बड़ा रहीम है, तू रहमान है, तू खालिक है। ऐ मेरे अल्लाह, मैं बहुत ज़्यादा नेक नहीं हूँ, मैं जानती हूँ अल्लाह, मैंने कभी तुझसे अपने शोहर का शिकवा नहीं किया। जितने भी काम आए तुझ पे यकीन रखना। ऐ पाक ज़ात अल्लाह, अब मेरी एक ही बेटी है, उसे ज़िंदगी दे दे। एक ही बेटी है मेरे अल्लाह, तू रहम कर। अल्लाह, तो 70 माओं से ज़्यादा मोहब्बत करता है ना, तो दे मेरी औलाद को ज़िंदगी, मेरी झोली भर दे। मुझे खाली हाथ ना लौटाए, देख मेरी फैली हुई झोली। अल्लाह, अपने महबूब के सदके अता कर दे। जन्नत अपनी झोली को फैलाते हुए फूट फूट कर रो दी। 24 घंटों में 12 घंटे गुजर चुके थे। मास मुएज़ और जन्नत ने पानी तक हलक से ना गुजारा था। सबके होंठों पे दुआओं का वीर था और कर भी क्या सकते थे। इन हालात उन्हें ये ख्याल तक न आया था कि किसी को खबर कर दे। डॉक्टर कुछ हाल सही हुई जिले की। डॉक्टर जन्नत को बाहर आते देखा, जल्दी से बोली। अभी कुछ नहीं कह सकते, बच्ची को जीना नहीं चाहती, ना जाने ऐसी क्या बात है। डॉक्टर परेशानी से बोले। डॉक्टर आप कुछ करें ना प्लीज़। मास भीगी आवाज़ से बोला। बेटा अल्लाह से अच्छी उम्मीद रखो, बेशक वही है जो ज़िंदगी अता करने पे कादिर है। डॉक्टर मास के कंधे पे हाथ रख कर बोला। मास सर झुकाकर बोला। सुनो ज़िले, दूर से आवाज़ सुनाई दी। जी ज़िले इर्द गिर्द देखते हुए बोली। तुम्हें डर लगता है ना? जानी पहचानी आवाज़। ज़िले ने पहचानने की कोशिश की। नहीं, मुझे इस अंधेरे से डर नहीं लगता। ज़िले रोते हुए चिल्लाए। मुझे पता है, मैं कुछ लाया हूँ तुम्हारे लिए। ज़िले ने आवाज़ को गौर से सुना तो उसे ये आवाज़ अपने बहुत करीब से सुनाई दी। क्या लाए हो अली? ज़िले ने आखिर आवाज़ पहचान ही ली। ये लो। अली हाथ आगे बढ़ाते हुए बोला। ये क्या है? ज़िले ने किसी छोटी सी चीज़ को हाथ पे महसूस किया। ये तवीज़ है मेरी मोहब्बत का। अली मुस्कुराते हुए बोला। लेकिन ये तो तुम्हारा था ना? ज़िले हैरानी से बोली। हाँ, लेकिन अब ये तुम्हारा है। अली मुस्कुराकर अपने गले से उतारते हुए बोला। ये लो पहन लो, अब ये कभी तुम्हें डर नहीं लगेगा। अली उसके हाथ पे तवीज़ रखते हुए बोला। लेकिन मैं ये कैसे पहन लूँ? ज़िले हिचकिचाते हुए बोली। कुछ नहीं होता, पहन लो, मैं भी तो तुम्हारा ही हूँ। अली ज़िले के हाथ थाम कर बोली। ज़िले ने अचानक से हालात को बदलते देखा। अली जिसके चेहरे पे खूबसूरत हंसी थी, वही अब तंजिया हंसी थी। अंधेरी
جیسے طوفان آنے والا ہو۔ علی ضلع حالات کو دیکھتے ہوئے چلائی۔ علی کہاں ہو؟ ضلع نے اس طوفان کو خود کے گرد لپیٹتے محسوس کیا۔ کیا ہے، کیوں ہر وقت چلاتی رہتی ہو؟ علی ناگواری سے بولا۔ تم تو مجھ سے محبت کرتے نہ؟ ضلع اس کے لہجے کی ناگواری محسوس کر کے بولی۔ تم اس قابل تھی کہ تم سے محبت کی جائے؟ علی طنز بولا۔ لیکن تم تو کہتے تھے نا مجھ سے کوئی نہیں۔ ضلع بھیگی آواز میں بولی۔ غلطی انسانوں سے ہوتی ہیں، مجھ سے بھی ہو گئی۔ علی بیزاری سے بولا۔ غلطی کی کیا کہہ رہی ہو؟ ضلع نے اس کا ہاتھ تھامنے کی کوشش کی۔ ہاں تو ویسے بھی اب میری زندگی میں اور آ چکا ہے، تم میرا پیچھا چھوڑ دو۔ علی اس کا ہاتھ جھٹکتے ہوئے غائب ہوا۔ کہاں گئے علی؟ علی ضلع روتے ہوئے چلائی اور نیچے گری۔ اس کے گرتے ہی یکدم جسم کو جھٹکا لگا۔ اسے یوں محسوس ہوا جیسے جسم سے روح نکال لی ہو۔ ایک بار پھر حالات بدلے لے۔ اب اندھیرا تھا جہاں صرف ضلع زنجیروں میں قید تھی۔ چھوڑو مجھے، کہاں ہوں میں؟ ضلع نے اس اندھیرے میں دیکھنے کی کوشش کی۔ ماما، ماس، چاچو، ضلع نے آوازیں لگانا شروع کی۔ معیز، علی کوئی ہے؟ لائبہ، دعا، کوئی تو اس اندھیرے کو دور کر دو۔ ضلع بھیگی آواز میں چلائی۔ اندھیرے میں ایک دم سے کسی کی خوشبو پھیلی اور اس خوشبو کو محسوس کر کے ضلع خوشی سے چلائی۔ علی، علی تم ہی ہو نا؟ علی بولو نا۔ خاموشی کو محسوس کر کے ضلع نے ارد گرد سر کو جھٹکا۔ تم قابل نفرت ہو۔ یہ آواز علی کی تھی۔ ضلع محسوس کرتے ہی ساکت ہوئی۔ تم دوستی کے قابل نہیں ہو، تم کبھی نبھا نہیں سکتی۔ یہ آواز اس کی دوستوں کی تھی۔ اللہ تم سے بیٹی کسی کو نہ دے۔ یہ آواز اس کی ماں کی تھی۔ آگے اپنی جانوں سے مل کر یہ جاتی ہی اس کالج اس لیے ہیں۔ یہ آواز چاچو کی تھی۔ اللہ ہمیں بہن دیتا ہی نا۔ یہ آواز معیز کی تھی۔ بیچاری یتیم ہے نا، اس لیے یہ آواز اس کی پھپھو کی تھی۔ بیٹا بس کرو اور نہ پڑھو، ہماری بھی بیٹیاں ہیں، تم جاتی ہو۔ اتنی باتیں بنتی ہیں جن کے گھر کے سامنے والی آنٹی کی آواز تھی۔ یہ سب اس کے اپنے تھے، لیکن ان کے الفاظ روح کو نکالنے کے لیے کافی تھے۔ ضلع کے جسم نے پھر سے ایک جھٹکا کھایا اور پھر اسے اپنا جسم بالکل سن محسوس ہوا۔ ضلع کی حالت ایک دم ہی بگڑی تھی۔ اس کی بگڑتی حالت کو دیکھتے ہوئے ڈاکٹر کی ٹیم تیار تھی۔ پہلے اس کی حالت صحیح تھی، لیکن ایک دم سے ہی ضلع تڑپنے لگی۔ اس کی حالت دیکھتے ہی ڈاکٹر نے ڈرپ لگانے کا اشارہ کیا، لیکن ڈرپ سے کوئی فرق نہیں آیا تو ڈاکٹر نے بجلی کے جھٹکے لگانے کو کہا۔ جیسے ہی پہلا جھٹکا لگایا تو کچھ لمحوں کے لیے ضلع کا جسم سن ہو گیا۔ اس کی حالت سنبھلتے دیکھ کر ڈاکٹر نے جھٹکوں کو روکا۔ کچھ ہی منٹوں بعد ضلع دوبارہ تڑپنے لگی۔ اس کی حالت دیکھ کر ڈاکٹر شدید پریشان تھے۔ وہ بچی ان جھٹکوں کو برداشت نہیں کر سکتی تھی، لیکن ان جھٹکوں کا اس پہ کچھ اثر نہیں ہو رہا تھا۔ ڈاکٹر، کیا دوبارہ جھٹکا دینا ٹھیک ہوگا؟ ڈاکٹر وہاں پریشانی سے بولے۔ ایک اور لگا کر دیکھتے ہیں، مجھے یقین ہے بچی کی حالت صحیح ہو جائے گی۔ ڈاکٹر ضلع کو جھٹکا دیتے ہوئے بولے۔ جھٹکا لگتے ہی ضلع کا جسم سن ہوا اور اس کا جسم بے جان ہوا۔ ڈاکٹر، اب آپ ہی کیسی ہے؟ معاذ، جس نے ضلع کو جھٹکے لگتے دیکھے تھے، بھیگی آواز میں بولا۔ اب بچی ٹھیک ہے، خطرے میں نہیں ہے۔ ڈاکٹر تسلی دیتے ہوئے بولا۔ ضلع کو ہوش کب آئے گا؟ معاذ خوشی سے بولا۔ بیٹا بچی کو ہوش آنے کا تو مجھے بھی نہیں پتا۔ ڈاکٹر افسوس سے بولا۔ کیا مطلب؟ ابھی تو آپ نے کہا تھا ضلع ٹھیک ہے۔ معاذ نہ سمجھی سے بولا۔ دیکھیں بچی اب کومے میں چلی گئی ہیں، ہو سکتا ہے اسی ہفتے ہوش آ جائے، ہو سکتا ہے وقت لگے یا ہو سکتا ہے سال لگ جائے۔ وہ آپ کو سن سکتی ہے۔ آپ اسے احساس دلائیں کہ وہ آپ کے لیے کتنی خاص ہے۔ میں ماہر نفسیات تو نہیں، لیکن مجھے لگتا ہے بچی خود نہیں اٹھنا چاہتی۔ وہ اپنے دماغ کو یقین دلا رہی ہے وہ اس دنیا میں نہیں ہے۔ ڈاکٹر سانس لینے کو رکے۔ ہماری نفسیات بہت عجیب ہے، ہم جس پہ یقین کر لیں وہ مان جاتی ہیں۔ جیسے ایک مجرم کو کہا گیا کہ ہم تمہیں سانپ کے ذریعے ماریں گے اور اسے سانپ دکھایا گیا اور پھر اس کی آنکھوں کو باندھ دیا اور اسے 2 سویاں چبائی گئی، لیکن دنیا نے دیکھا وہ بندہ سچ میں مر گیا۔ اور حیران کن بات یہ، جب اس کے ٹیسٹ کیے گئے تو اس میں سانپ کا زہر ہی نکلا۔ آپ اسی بات سے اندازہ لگا لیں انسان کا اپنی نفسیات پہ کتنا اثر انداز ہے۔ ڈاکٹر معاذ کو سمجھاتے ہوئے بولا۔ ڈاکٹر، اب ہم کس طرح اسے احساس دلا سکتے ہیں؟ معاذ پریشانی سے بولا۔ بیٹا آپ اس کی حالت کی وجہ جاننے کی کوشش کریں۔ ڈاکٹر یہ کہتے ہی آگے بڑھ گئے، جبکہ معاذ کسی گہری سوچ میں پڑ گیا۔ ضلع تجھے پتا ہے معاذ اتنا جان کرتا ہے تجھے، اٹھ جا جلدی۔ جنت اس کے بالوں میں ہاتھ پھیرتے ہوئے بولی۔ اور تجھے پتا ہے نا تیرے بنا ہمارا دل نہیں لگتا، اٹھ میری پیاری شہزادی ہے نا۔ جنت اسے بچوں کی طرح بچکارتے ہوئے بولی۔ بس کر دے ضلع، میں کب تک ہسپتالوں کے چکر لگاؤں؟ لوگ 100 سوال کرتے ہیں۔ جوان بچی، جب یوں ہسپتال میں پڑی ہو تو نہیں جانتی کتنی تکلیف ہوتی ہے جب وہ غلط باتیں کرتے ہیں۔ جنت کہتے ہی پھوٹ پھوٹ کر رو دی۔ ضلع کی آنکھوں سے بھی بے بسی کے آنسو ٹپکے۔ اس سے اچھا تو تم مر ہی جاتی نا، یہ تو دنیا کہتی جو کہہ رہی ہیں، ایسا کون سا غم لے آیا بتا آخر مجھے؟ جنت ضلع کو جھنجھوڑ کر بولی۔ ماما، معاذ جو بھی کمرے میں داخل ہی ہوا تھا، جنت کو ضلع کو جھنجھوڑتے دیکھ کر چلایا۔ یہ کیا کر رہی ہیں؟ چھوڑے آپ ہی کو۔ معاذ ضلع سے جنت کو پیچھے کرتے ہوئے بولا۔ ہاں تو یہ تو ہماری جان کیوں نہیں چھوڑ دیتی؟ بتاؤ نا، اس کو کون سا باپ ہمیں خزانہ دے کر مر گیا ہے جو ہم ہسپتالوں کے روز چکر لگائیں، اور اتنی مہنگی دوائیاں؟ جنت روتے ہوئے بولی۔ ماما یہ کیا کر رہی ہیں آپ؟ آخر چھوڑ دے آپ ہی کو، نہ آیا کریں۔ ضلع کو معاذ کی بھیگی آواز صاف محسوس ہوئی اور اس کی خود کی آنکھوں سے بھی آنسو بہے۔ کتنی بے بس تھی، موت ہی نہیں آ رہی تھی اسے۔ ہاں تو تم یہی کہو گے، آخر یہ اٹھ کیوں نہیں جاتی؟ ایسے کون سا غم دے دیا اسے ہم نے؟ جنت کی دور سے آواز محسوس ہوئی، یقیناً معاذ نے باہر لے گیا تھا۔ 2.5 سال بعد۔ ماما جلدی کرے نا، پیپر کے بعد آپ ہی کو بھی دیکھنے جانا ہے۔ معاذ جلدی سے بولا۔ آج اس کا فرسٹ ایئر کا پہلا پیپر تھا۔
तुम अपना पेपर अच्छा देना, छोड़ आप ही को पेपर ये ध्यान देना। जन्नत माज की आवाज़ पे लापरवाही से बोली, अम्मी ऐसे बातें ना किया करे, आपकी इन्हीं बातों की वजह से आप ही ठीक नहीं हो रही। माज नागवारी से बोला, बस कर दे, आज ना शुरू हो जाना, अपना पेपर अच्छा दे के आई, जब देखो माँ से बददुआएं ही लेता रहता है। एक वो है जो ना मरती है ना ठीक होती है, पूरे खानदान में नाक कटा दी है, पता नहीं क्या चाहते हैं सब। जन्नत बड़बड़ाते हुए अंदर की तरफ बढ़ गई, जबकि माज ने अफसोस से जन्नत को देखा और फिर सर झटक कर मोटरसाइकिल लेकर निकल गया। कैसी है मेरी प्यारी आपी, माज ने आते ही सिले के माथे पे बोसा दिया। पता है आज मेरा पेपर बहुत अच्छा हुआ, माज उसे अपने आज के दिन की कहानी सुनाते हुए बोला। आसान था, लेकिन आपको पता है आज हसान चीटिंग करते हुए पकड़ा गया, बंदा ऐसे उल्टे काम ना करे। फिर मिन्नतें करते रहा। माज जिले के बालों में हाथ फेरते हुए बोला, आप ही उठ जाए एक बार, आपका भाई आपके सारे मसले हल कर देगा। माज जिले का हाथ थाम कर बोला, आप उठ जाएं, आपका भाई सब संभालेगा, आपके काम खत्म कर देगा। माँ जिले को देखते हुए कुर्सी से टेक लगा कर बोला, आपका भाई कुर्बान आपे। जिले के हाथ को सहलाते हुए मोहब्बत से बोला। काफ़ी देर जिले के साथ वक्त गुजारने के बाद माज जाने के लिए उठा और जिले के माथे पे बोसा देकर निकल गया। आज भी तूने मेरे कपड़े प्रेस नहीं किए, अरबाज गुस्से से बोला। मुझे और भी काम होते हैं, तुम्हारी तरह सारा दिन शराब पीकर नहीं घूमती। जन्नत भी उसी के अंदाज में बोली है, जुबान चलाती है, तुझे अभी बताता हूँ। अरबाज डंडा उठाकर जन्नत की तरफ बढ़ा। हाँ तो मैं डरती हूँ तुझसे। जन्नत भी गुस्से से बोली। बाबा माल जो अभी जिले से मिलकर आया था, बाबा के हाथ में डंडा देख कर भागा। तू हट जा, इसे मैं बताता हूँ, बहुत जुबान चलती है इसकी। अरबाज माज को पीछे होने का कहकर आगे बढ़ा। माज इसे बचा ले मुझे, ओए मैं मर ही जाएगा। एक और वो लड़की नाक पे लड़के गए हैं, मेरे मरने वाला मर गया, ये नहीं अपनी गंदी औलाद को साथ ही ले जाए। लेकिन नहीं, जन्नत है ना इन सबको देखने के लिए। जन्नत गुस्से से बोली। देख इसकी जुबान। अरबाज तंजिया बोला। हाँ तो क्या तुम्हारी पूजा करूँ, मेरा शोहर नशई है, सारा दिन पी के गालियाँ देता है, अब घर आए हैं तो उनकी आरती उतारूँ है ना। जन्नत सालन वालन चम्मच को घुमाते हुए बोली, जबकि माज को इतनी सेहत हालत में भी हंसी आ गई। तेरी तो छोड़ मुझे। अरबाज माज को 2 से 3 बार झटकेते हुए बोला, बस कर दे, आप दोनों अभी तक नहीं थके, मैं थक गया हूँ आपको देखते। लेकिन आप लोग इतने अजीब हैं, जब देखो लड़ते रहते हैं। माज गुस्से से बोला। तेरी तो तू भी अपनी माँ की तरह जुबान चलाएगा। अरबाज माज को मारने के लिए बढ़ा। आपको कभी एहसास नहीं हो सकते, जिले की हालत के असल जिम्मेदार आप लोग। आप ये बात कभी नहीं मानेंगे। आपकी लड़ाइयों से हम जहनी मरीज बन गए, लेकिन आपके रहने को कुछ नहीं था। माज अफसोस से बोलकर अंदर की तरफ बढ़ गया। तेरी तरबियत का नतीजा है सारा। अरबाज गुस्से से बोलकर बाहर निकल गया। खुद तो जैसे आलम है ना आया बड़ा। जन्नत सर झटक हंडिया बनाने लग गई। मेरी मोहब्बत का तवीज़ एकदम से आवाज़ गूंजी, तुम सा कोई नहीं है मेरे लिए, मेरे दिल में तुम्हारा बहुत ऊंचा मुकाम है। मैं बाहर जाकर बहुत मेहनत करूंगा ताकि दुनिया की हर खुशी दे सकूं। ज़िले के कानों में आवाज़ें गूंजना शुरू हुई। तुम इस काबिल थी क्या? मेरा निकाह है कल, कोई बददुआ ही दे दो, गलती इंसानों से ही होती है ना, जान छोड़ दो। मेरी आंखों की पलकें हलना शुरू हुई और दिमाग जो सुनता कुछ सोचों के धागे बनने लगा, तो लब कांपने लगे। सी हल्की आवाज़ में बोलते हुए सर को हरकत दी। ओए माज, तेरी बहन कैसी है? सामने की आंटी माज को जाते देखकर बोली। आप भी ठीक, इंशाल्लाह जल्दी होश में आएंगी। माज मुस्कुराकर बोला। आप भी चाहे तो क्या देखेगी अपने बाप का, तुझे तो पता ही, और मोहल्ले वालों की बातें सुनेगी। आंटी चस्के लेते हुए बोली। उसकी आप फिक्र ना करें, मेरी बहन ठीक हो जाए, मोहल्ले वालों को भी देख लेंगी। माज बेफिक्र से बोला। हाय इतने से लड़के हो, मोहल्ले वालों से लड़ाई लोगे? आंटी मुंह पे हाथ रखकर ऐसे बोली जैसे न जाने क्या बात कर दी हो। हाँ अगर कोई गलत बोलेगा तो ज़रूर लड़ूंगा। माज सर उठाकर बोला। ये लड़के हम तुम्हारे बाप को मुश्किल से बर्दाश्त करते हैं, औलाद से कुछ ना सुनेंगे। आंटी उसकी बात सुनकर नागवारी से बोली। ओ अच्छा आप इस काबिल हो जाए मेरे बाप को कुछ कह सके, और वैसे भी आज आप बाबा को कहता हूँ। आंटी परवीन कुछ कह रही थी, फिर आप जाने और वो माज हंसते हुए बोला। नहीं चल जा, मैंने कब कुछ कहा, आया बड़ा जुबान देखी, अल्लाह अल्लाह ये बोलते हुए अपने घर की तरफ बढ़ गई। और माज आगे की तरफ, क्योंकि वो जानता था शाम तक ये बात मिर्च मसाले के साथ मोहल्ले वालों को पता होगी। डॉक्टर मैंने सर पेशेंट को देख लिया है। नर्स डॉक्टर इब्रार के पास आकर बोली। क्या आप मुझे पेशेंट रूम नंबर 113 की फाइल ला देंगी? डॉक्टर इब्रार संजीदगी से बोले। जी डॉक्टर। नर्स सर हिलाते हुए बाहर की तरफ निकल गई। मैं कमीन। नर्स कुछ देर बाद फाइल लेकर हाजिर हुई। कमीन डॉक्टर मसरूफ से अंदाज में बोले। ये ले डॉक्टर। नर्स फाइल को मेज़ पे रखते हुए बोले। शुक्रिया डॉक्टर। इब्रार फाइल पकड़ते ही संजीदगी से फाइल का मुतालिया करने लगे। आपको कुछ कहना है? डॉक्टर इब्रार ने काफ़ी देर नर्स को ऐसे ही खड़े देखकर बोला। जी डॉक्टर। नर्स हिचकिचाते हुए बोली। बोलिए डॉक्टर। फाइल को साइड पे रखते हुए बोले। डॉक्टर आप कभी किसी पेशेंट के लिए इतने परेशान नहीं हुए जितना आप इस पेशेंट के लिए हो जाते हैं। मेरा मतलब है जैसे आप उसे 2.5 साल में रखते आए हैं। नर्स ने हिचकिचाते हुए अपनी बात मुकम्मल की। तुमने सही कहा, मुझे वाकई ही इस बच्ची से मोहब्बत है। इब्रार तसल्ली से बोले। क्या? नर्स उसकी आंखें खुल गई और उसकी शक्ल देखकर इब्रार ने उसे गुरा। कुछ गलत मत सोचना, मेरे लिए मेरी बेटी जैसी है, समझी? इब्रार नागवारी से बोले। उनके बोलने तक नर्स के तासुरात बदल चुके थे। सॉरी सर। नर्स शर्मिंदगी से बोली।
میری بہن کا شوہر بھی شہید تھا، میں چھوٹا تھا، کچھ کر نہ سکا۔ جب میری بہن مری تب مجھے احساس ہوا بہنیں کتنی خاص ہوتی ہیں، چاہے وہ جیسی بھی حالت میں تھی، لیکن میرے لیے ماں جیسی تھی۔ اور پھر اللہ کی کرنی ایسی ہوئی، میرے 2 بیٹے ہیں، میری کوئی بیٹی نہیں، اس لیے مجھے لگتا ہے اگر میری بیٹی ہوتی تو زیلے جیسی ہوتی۔ ڈاکٹر سانس لینے کو رکے، اس لیے مجھے اس بچی سے اتنی محبت ہے۔ ڈاکٹر اپنی بات پوری کرنے کے بعد نرس کو دیکھا۔ میں سمجھ گئی، شکریہ۔ نرس یہ کہتے ہی باہر کی طرف بڑھ گئی، جبکہ ابرار آنکھوں کی نمی کو صاف کرتے ہوئے فائل پہ جھک گئے۔ ایک تو پتہ نہیں اس ڈاکٹر کو کیا مسئلہ ہے، ہر آدھے گھنٹے بعد اس مری ہوئی لڑکی کے پاس بھیج دیتے، خود کو کوئی کام ہے نہیں کیا؟ میں اس کے پاس بیٹھ کر اس کی سانسیں گنوں۔ نرس ڈاکٹر کی بات سن کر بڑبڑاتے ہوئے ضلع کے کمرے کی طرف بڑھی۔ یہ لڑکی، نرس کہتے ہوئے رکی۔ ارے اس کی بوتل تو ختم ہو گئی ہے، شکر ہے سر نے نہیں دیکھا، ورنہ بہت ڈانٹ پڑتی۔ نرس جلدی سے بوتل تبدیل کرنے کے لیے بڑھی۔ واہ، آج تو یہ مجھے بھی دیکھ رہی ہے، شکر ہے کوئی کام تو کر رہی ہے۔ نرس اپنے آپ میں مگن بولی۔ آنکھیں کھلی ہیں؟ اپنے پیچھے سے ابرار کی آواز سن کر نرس اچھلی۔ آنکھیں ہیں؟ نرس نے اپنی بات دہرائی اور پھر جھٹکے سے پلٹی۔ جی سر، اس کی آنکھیں کھلی ہیں، نرس خوشی سے بولی۔ بیٹا آپ میری بات سن رہی ہو؟ ابرار جلدی سے آگے بڑھ کر ضلع کے پاس آ کر بولے۔ پانی؟ ضلع کپ کپاتے ہونٹوں سے بولی۔ نرس پانی لاؤ بیٹا، آپ کو ابھی زیادہ پانی نہیں دے سکتے ہم، ڈاکٹر ضلع کو سمجھاتے ہوئے بولے۔ ضلع نے صرف اس بات میں سا ہلایا، ایک تو کوئی اپنا پاس نہ تھا اس لیے وہ گھبرا رہی تھی۔ بیٹا آپ بیٹھنا چاہو گی؟ ڈاکٹر اس کی گھبراہٹ محسوس کر کے بولے۔ ضلع نے گھبراتے ہوئے اس بات میں سا ہلایا۔ ڈاکٹر اس کی گھبراہٹ سمجھتے، بچے نہ تھے، وہ اسے بٹھا نہیں سکتے تھے۔ بیٹی ہونے میں اور بیٹی جیسا ہونے میں بہت فرق ہوتا ہے۔ نرس اور ضلع کو بٹھا دو۔ نرس کا نام سن کر ابرار نے ضلع کے تاثرات میں واضح فرق محسوس کی۔ کسے ڈھونڈ رہی ہو؟ ضلع کو بار بار دروازے کو دیکھتا پا کر ڈاکٹر بولے۔ مماس کو؟ ضلع ہچکچاتے ہوئے بولی۔ ابھی آ جائے گا، تھوڑی دیر پہلے ہی گیا تھا، میں کال کرتا ہوں اسے۔ ابرار ضلع کے سر پہ ہاتھ رکھتے ہوئے باہر کی طرف بڑھ گئے۔ بابا! ابرار کے ہاتھ رکھتے ہی ضلع کی آنکھوں سے آنسو ٹپکے۔ ہیلو ماس بیٹا، ابرار کی کال کو پہلی بار اپنے فون پہ آتی دیکھ کر ماس کے دل کی دھڑکنیں بڑھیں۔ جی ابرار انکل، ماس کے خوفزدہ سا بولا۔ بیٹا جلدی ہسپتال پہنچو۔ ابرار کی بات سن کر ماس کے چہرے کا رنگ اڑا۔ انکل خیر ہے نا؟ ماس ڈرتے ہوئے بولا۔ جی بیٹا سب خیر ہے، ابرار کے لہجے میں اطمینان محسوس کر کے ماس کے دل کو تسلی ہوئی۔ بس آپ جلدی پہنچو، یہ کہتے ہی ابرار نے کال بند کی۔ ایم سوری سر، ایک ایمرجنسی ہو گئی ہے، مجھے جانا پڑے گا۔ فون بند ہوتے ہی ماس کلاس کی طرف بڑھ گا اور بیگ اٹھاتے ہی بولا۔ اوکے بیٹا، آرام سے جانا۔ ٹیچر ماس کو پریشان دیکھ کر بولے۔ جی سر، یہ کہتے ہی ماس کالج سے نکل گیا۔ 20 منٹ کے سفر کو 10 منٹ میں طے کرتے ماس جیسے اٹھ کے پہنچا تھا اور ڈاکٹر ابرار کو یقین تھا صرف ماس ہی ہے جو ضلع کے لیے اتنی تیزی سے پہنچ سکتا ہے۔ تیزی سے راہداری سے گزرتے ہوئے ماس نے کمرے کے باہر آ کر سانس لیا اور ان سب میں اسے صرف اور صرف 15 منٹ لگے تھے۔ روم کا دروازہ کھولتے ہوئے ماس کے ہاتھ تیزی سے کانپے، لیکن پھر ماس نے اپنے ہوش و حواس پہ قابو رکھتے تیزی سے دروازہ کیا۔ جیسے ہی دروازہ کھلا تو نرسوں کا ہجوم اور ڈاکٹرز کو کھڑے پا کر ماس کا دل زوروں سے دھڑکا اور پاؤں سے جان نکلتی محسوس ہوئی۔ کیا ہو رہا ہے؟ ماس کپکپاتے ہوئے بولا۔ اس کی آواز سنتے ہی سب نے پلٹ کر ماس کو دیکھا۔ ماس بیٹا آج وہ ہوا ہے جس پہ آپ کو یقین ہی نہیں آئے گا، ابرار مسکراتے ہوئے بولے اور ان کی خوبصورت مسکراہٹ دیکھ کر ماس کا دل خوشگوار انداز میں دھڑکا اور وہ تیزی سے آگے بڑھا۔ آپی؟ ماس نے کہتے ہی ضلع کو دیکھا اور اسے دیکھتے ہی ساکت ہوا۔ ماس؟ ضلع مسکراتے ہوئے بولی۔ اس کا بولنا تھا کہ ماس کی آنکھیں تیزی سے نم ہوئیں۔ آپی؟ ماس بھیگے لہجے میں کہتے ہی ضلع سے لپٹ گیا۔ آپی میں نے آپ کو بہت یاد کیا، بہت زیادہ، ماس روتے ہوئے بولا۔ ماس بڑے ہو گئے ہو تم، اور مرد روتے نہیں ہیں۔ ضلع اس کے آنسو کو اپنے کندھے پہ گرتے محسوس کر کے بھیگا سا مسکرائی۔ روتے ہیں آپی؟ کیوں نہیں روتے، جب اپنا تکلیف میں ہو آنسو بہتے ہیں، ماس نم سے لہجے میں ہچکی لیتے ہوئے بولا۔ ارے میرا ماس اتنا بڑا کب ہو گیا؟ ضلع ماس کو خود سے دور کرتے اس کے آنسو صاف کرتے ہوئے بولی۔ جب آپ سے بڑا نہ رہے اور آپ کو بڑا بننا چھوٹی عمر، تب بڑی باتیں ہی آتی ہیں، تب بڑا ہونا پڑتا ہے، گھر کے لیے، گھر کے حالات کے لیے، معاشرے کو جینے کے لیے۔ ماس ایک ہی سانس میں بولا۔ ماس کیا یہ وقت اتنا برا تھا؟ ضلع آنکھوں میں نمی لیے اسے روتے دیکھ کر بولی۔ برا نہیں تھا، بس آپ نہیں تھی نا، ماس خود کو سنبھالتے ہوئے بولا۔ میں ہوتی وقت برا نہ ہوتا، ضلع بھیگی آواز میں بولی۔ ہوتا بھی تو برا نہ لگتا، ماس یقین سے بولا۔ تم اتنا یقین سے کیسے کہہ سکتے ہو، بتاؤ ذرا، ضلع حیرانی سے بولی۔ کیونکہ آپ مجھے کبھی پریشان نہ ہونے دیتی، خود چاہے جتنی مرضی اذیت سہ لیتی، یہی تو کرتی آئی ہیں آپ، ماس اداسی سے بولا۔ ایسا بھی نہیں ہے، میرے بھائی میرے ساتھ تھے، ضلع مسکراتے ہوئے ماس کے کندھے پہ ہاتھ رکھ کر بولی۔ اگر ایسا ہوتا تو آپ خود اس اذیت سے ایسے نہ گزرتی، ایسی کون سی تکلیف تھی آپ کی جو آپ کسی کو نہ بتا سکی؟ ماس ضلع کا ہاتھ تھام کر بولا۔ ماس کچھ اذیتیں صرف آپ کی اپنی ہوتی ہیں، جیسے آپ خود کو بتاتے ہوئے بھی ڈرتے ہیں کہیں آپ کے لبوں تک آتے آپ خود نہ ٹوٹ جائیں، پھر وہ اذیتیں صرف دل اور دماغ میں رہ جاتی ہیں اور کبھی نہیں ہٹتی، چاہے کتنی ہی مرہم رکھ لو۔ ضلع اپنی گال پہ بہتا آنسو صاف کر کے بولی۔ گھر میں سب کیسے ہیں؟ ضلع ماس کو دکھی دیکھ کر جلدی سے بات کو بدلتے ہوئے بولی۔ ٹھیک ہے، ماما کو بتاتا ہوں، بہت خوش ہوں گی، میں بتا کر بھی نہیں آیا، ماس چہرے پہ ہاتھ پھیر کر خوشی سے بولا۔
माज मुझे सब सुनाई देता है, मुझे सब याद है। ज़ीरे उदास नज़रों से माज को देखकर बोली और उसकी बात सुनते जेब से मोबाइल निकालते माज के हाथ सख्त हुए। इन्हें मत बताओ, अभी मैं किसी से मिलना नहीं चाहती, यकीन जानो बहुत तकलीफ में हूँ, देखो मुझे मौत भी नहीं आती। ज़िले की आंखों से बोलते ही आंसू टपके और उसकी बात सुनकर माज ने तड़प कर ज़िले को गले लगाया। भाई सादके आप भी ऐसे ना कहें, मैं बहुत तकलीफ से गुजरा हूँ, यकीन जाने। माज रोते हुए बोला। माज रोया ना करो, मैं सदा नहीं रहूंगी। ज़िले माज को दूर करते हुए बोली। अपनी सदा तो कोई भी नहीं रहता, सदा रहने वाली ज़ात तो अल्लाह की है ना। माज ज़िले को देखते हुए बोला। माज वक्त ने तुम्हें बहुत समझदार कर दिया, मुझे आज भी याद है वो बच्चा जो कभी सोचकर नहीं बोलता था, अब बोलता है तो लफ्ज़ों में एक अजीब सी तासुर है जो नरम दिलों की निशानी है। ज़िले माज का चेहरा हाथ सा थाम कर बोला। आप ही अल्लाह है ना, इंसान तो ना चीज़ है, वो तो जिसे चाहे संवार दे, जिसे चाहे बिगाड़ दे। माँ ज़िले के माथे का बोसा लेकर बोला। माँ ज़िले रूम में डॉक्टर को दाखिल होते देख कर रुकी। बस मास बेटा, ज़िले ने आज काफ़ी बात कर ली और अब आराम का वक्त है। आप जानते हो ना ज़िले बच्चे की तबीयत। इब्रार डॉक्टर मास के कंधे पे हाथ रख कर बोले। जी अंकल। ज़िले ने मास का रवैया महसूस करके इब्रार को देखा। ज़िले बच्चे अब कैसे हो? इब्रार ज़िले के पास पड़ी कुर्सी पे बैठकर बोले। मैं ठीक अंकल। ज़िले हिचकिचाते का है। ज़िले यही है जिन्होंने तुम्हारा सारा इलाज किया। माँ ज़िले को हिचकिचाते देखकर बोला। बेटा घबराओ नहीं, मेरी कोई बेटी नहीं है, मैंने इन 2.5 सालों में तुम्हें ही बेटी माना है। मेरे 2 बच्चे हैं जो अभी छोटे हैं, मुझे भी आप उनके जैसी ही अजीज़ हो। इब्रार ज़िले के सर पे हाथ रखते हुए बोले और ज़िले को चिलम जाना पहचाना महसूस हुआ। ज़िले ने गौर से इब्रार के चेहरे को देखा जिन पे नूर था और खूबसूरत मुस्कुराहट। जी अंकल। ज़िले मुस्कुराई। कोई भी परेशानी हो मुझे बताना, इब्रार ज़िले को समझाते हुए बोले। ओके। ज़िले इस बात में सर हिलाकर बोली। बेटा अपने रोज सुबह शाम कुछ देर चलने की कोशिश करनी है। 2.5 साल जिस्म को हरकत ना देने की वजह से आपको दोबारा उसे चलना सीखना है जैसे एक बच्चा चलता सीखता है। डॉक्टर इब्रार ने तमाम तफसील देते हुए उसे आराम करने की ताकीद की। मामा मुझे इस घर आते ही चलाया, तुझे क्यों समझ क्यों नहीं आती? मुझे पैसों की ज़रूरत है। अरबाज गुस्से से जन्नत से बोला। मुझे पता है जितनी तुझे ज़रूरत है, मैं सब बहाने जानती हूँ, जहाँ कोई तुम कमा कर मेरे हाथ पे नहीं रखते, समझे? मेरे जेवर बिका है, तुम्हारा क्या सारा पैसा जुए में उड़ा दो और फिर मैं क्या करूँगी बताओ? मैंने तो बच्चे पालने हैं। जन्नत भी उसी के अंदाज में बोली। हाँ तो पिता सरेआम पिता होगा, तुझे क्या तकलीफ है? अरबाज नागवारी से बोला। और बस यही तक थी मास की खुशी। मास ने अफसोस से अपने माँ बाप को देखा जिन्हें असल में औलाद की कोई फिक्र ना थी। माँ को थी भी तो अब्बू ने उनकी ज़हनी हालत को वैसे ही खराब कर दिया था। कुछ भी नहीं था जो उसके माँ बाप थे। माँ बाप अपनी औलाद की खुशियों के लिए क्या कुछ नहीं करते और एक ये थे कोई खुशी का मौका दुख में न बदलने, ऐसा होता ना था। मास तो कब आया? जन्नत मास को कमरे की तरफ बढ़ते देखकर बोले। जब आप दोनों पैसों के लिए लड़ रहे थे। मास ये बोलते ही कमरे में चला गया। देखा अपनी नाफरमान औलाद को सलाम तक नहीं किया, ये सिखाया तूने उसे? अरबाज मास का रवैया देखकर जन्नत पे चिल्लाया। बस कर दे, इतने तुम हाजी और बच्चों के आते ही उनके पीछे ना पा जाया करो, समझे? जन्नत ये बोलते ही मास के लिए खाना लेने चल दी और अरबाज दोनों को गुस्से से देखकर बाहर निकल गया। जबकि मुइज़ ने छत से अफसोस से तीनों को देखा। वो पूछना चाहता था मास से कि वो खुश क्यों है, लेकिन इससे पहले कि उसने अम्मी अबू की बातें सुन ली थी। बेटा प्रैक्टिस कैसी चल रही है? अरबाज ज़िले के पास आते हुए बोले। बहुत अच्छी अंकल। ज़िले मुस्कुराते हुए बोली। जहाँ सबका रवैया ज़िले के साथ बहुत अच्छा था। ज़िले को जन्नत मुइज़ और अरबाज मिल गए थे। अब ज़िले की प्रैक्टिस में सिर्फ 2 हफ्ते रह गए थे। अरबाज को देखते हुए ज़िले हिसाब लगा चुकी थी। घर जाकर वही देखना है जो आज से 3 साल पहले देखती थी। ज़िले की तबीयत को संभलते हुए 5 महीने लग गए थे, वो बहुत कमज़ोर थी। बेटा कोई परेशानी तो नहीं है ना? जहाँ आप कोई बार ज़िले की सेहत को लेकर बहुत परेशान रहते थे, न जाने क्यों इन्हें ज़िले में अपनी बहन नजर आती थी। नहीं अंकल साहब बहुत अच्छे हैं, मैं आप सबको बहुत याद करूंगी। ज़िले नम आंखों से बोली। मैं भी अपनी बेटी को बहुत याद करूंगा। इब्रार भी उदासी से बोले। अरे आप उदास ना हो, मैं मिलने आती रहूंगी अपने प्यारे से अंकल को। ज़िले शरारत से बोली। अरे बिल्कुल, तुम्हारी आंटी बड़ा याद कर रही थी, बात कर लेना उनसे। अरबरार जाते हुए पलट कर बोले। क्यों नहीं, आप इतना टाइम नहीं दे रहे क्या? अब वो मुझसे शिकायत करेंगी? ज़िले फिर से इशारा से बोली। उनकी बात सुनते नरसे हंसने लगी। चुप पागल लड़की, ऐसी बातें सबके सामने नहीं बोलते। इब्रार भी इशारे से बोले और उनकी बात पे ज़िले का कहका बुलंद हुआ। इब्रार ने ज़िले के चेहरे को देखते हुए उसके कहकर सलामत रहने की दुआ दी। उनके पलटते ही ज़िले ने आंखों की नमी साफ की। वो कभी अपने मौसम को अपनी वजह से उदास नहीं देख सकती थी। उनके पास कुछ न था सिवाय झूठे कहकों के। उनकी दुआ पे वो कहना चाहती थी जो लोग बददुआओं के ज़ेरे असर हों उन पे दुआएं असर नहीं करती। उन पे हमेशा ख़ज़ा का मौसम ही रहता है। देखते देखते वक्त तेजी से गुजरा। आज ज़िले ने घर जाना था। आज ज़िले बहुत उदास थी, उसे लेने सिर्फ माज ही आया था। चलो ज़िले। माज सारा सामान उठाते हुए बोला। माज मुझे इब्रार अंकल से मिलना है। ज़िले देखो घर तो जाने ही ना, चाहे जैसा भी हो, और हमारे पास कोई दूसरा रास्ता भी नहीं है। माज खुद आने वाले हालात से खौफजदा था। पहले तो वो बातें करता था, अब अमल करना था। माज जाना तो है ना, बस मुझे सर से मिल लेने दो। ज़िले मन्नत बड़े अंदाज में बोली। ओके आपी जी, भूख लगी है आपको, मैं कैंटीन से कुछ ले आऊँ? माज सामान दोबारा रखते हुए बोला। ओके भाग कर जाओ। ज़िले कुछ वक्त अकेले रहना चाहती थी।
ने इब्रार डॉक्टर कहाँ है? मास कैंटीन का बहाना बनाकर इब्रार को ढूंढने आया था। डॉक्टर ऑपरेशन थिएटर में है, बस आने वाले ही हैं। नर्स मार्स को देखकर बोली, ओके शुक्रिया। मास कैंटीन की तरफ बढ़ गया। सर आपको एक लड़का ढूंढ रहा था। नर्स इब्रार को आते देखकर बोली, किसे दिखता था लड़का? इब्रार नर्स को देखकर बोला, सर ज़्यादा उम्र नहीं, 17 साल का। नर्स सोचते हुए बोली, ओके ठीक है, मैं समझ गया। इब्रार कहते ही जिले के रूम की तरफ बढ़े। बेटा मैं अंदर आ जाऊं? दरवाजे के पास पहुंचकर इब्रार ऊंची आवाज़ में बोले, जी अंकल। जिले जल्दी से सही होकर बैठी। अरे मुझे लगता है मेरी बेटी मुझे याद कर रही थी। इब्रार मोहब्बत से बोले, जी अंकल आज मैं जा रही हूँ, मैं आपसे मिलना चाहती थी। जिले उदासी से बोले, आज हमारी बेटी जा रही है। इब्रार भी उदासी से बोले, जी। ये कहते ही जिले की आंख से आंसू टपका। अरे रोते नहीं देखा बेटा, ये देखो मैं अपनी बेटी के लिए क्या लाया हूँ। इब्रार ने मोहब्बत से बोलते हुए एक डब्बा गुलाबी कवर किया हुआ जिले के सामने किया। अंकल ये क्या है? जिले हैरानी से बोली, खोलोगे तो पता चलेगा ना बच्चे। इब्रार डब्बा जिले को देते हुए बोले, जी अंकल। जिले ने इस बात में सा हिलाते डब्बा खोलना शुरू किया। ये क्या? जिले डिब्बा खोलते ही दंग रह गई। ये एक ऐसा शीशा है जो मेरी बेटी को बताएगा कि बाप के सामने झूठे कह के नहीं लगाते। खुद को पहचानो, रोना मसलों का हल नहीं होता। मैं तुम्हें चॉकलेट बालू और बहुत कुछ दे सकता था, लेकिन अगर मैंने ये दे दिया है तो इसके पीछे कोई बड़ी वजह है। जब अगली बार मिलेंगे तो मैं चाहूँगा कि तुम वजह बताओ। इब्रार जिले के सर पे हाथ रखते हुए बोला। जिले को पता थी वजह इसलिए दिया क्या था। जिले अपने वजूद में महरूमियों को देखने की बजाय अपनी खूबियों को पहचानने, झूठी हंसी को छोड़कर असल खुशी को महसूस करे, खुद को संभाले, अपने अंदर की वीरानियों से लड़े। अंकल। जिले की आंखों से आंसू टपके और लब कब जी बेटा। इब्रार मुस्कुराते हुए बोले, काश आप मेरे बाबा होते। जिले के होंठों से बेइख्तियार निकला और दरवाजे पे मास की आंखों से आंसू, क्योंकि आज जिले मजबूर थी। अगर उनके घर का मर्द अच्छा होता तो आज किसी नामहरम को बाप की ख्वाहिश न जाहिर कर रही होती। मास ने आंखें बंद करके आंसू पी लिया। बेटा ज़रूरी नहीं होता खून का रिश्ता ही एहसास होना, रिश्ते में मुखलिसी होनी चाहिए। यकीन जानो कभी कभी हमारे अपने इतनी जगह ही नहीं छोड़ती कि हम उनसे कोई उम्मीद लगाएं, लेकिन वो अपना वक्त भूल जाते हैं। इब्रार आंखों में नमी लिए बोले, तुम एक बहुत अच्छी बेटी हो, बहादुर फर्माबरदार। अगर कोई मेरी बेटी होती तो मैं ख्वाहिश करता तुम जैसी हो। इब्रार मोहब्बत से बोले। बाबा। जिले इब्रार के हाथ थाम कर उस पर सर रखती फूट फूट कर रोती। ये वो वाहद इंसान थी जिन्होंने जिले की ख्वाहिश की थी, वो कैसे ना रोती। बस बेटा जब जरूरत हो बिला झिझक आ जाना। मेरे जिले इतनी फारग नहीं, लोगों की बातें सुनने तुम्हारे बाप के घर का दरवाज़ा खुला है। इब्रार जिले को रोते देख कर बोली, जी बाबा। जिले मुस्काई, अपनी मामा से बात कर लेना, मुझे डांटती रहती हैं। इब्रार शारत से बोले, ओके जी अब मैं उन्हें बताऊंगी। उनके शोहर नर्सों को तारते हैं। जिले हंसते हुए बोली, अस्तगफिरुल्लाह, क्यों मेरा घर तरवाना चाहती हो? लड़की कब देखा तुमने मुझे? क्यों लड़कियों को तारते? इब्रार कानों को हाथ लगाकर बोले और जिले का कहका बुलंद हुआ, हाँ बाबा मैं आपको बहुत मिस करूंगी। जिले हंसते हुए बोले, मैं भी। इब्रार जिले को देखते हुए बोले, लगता है जाने का कोई इरादा नहीं है। मास जल्दी से अंदर आते हुए बोला, मैं कभी जाने ना देता, लेकिन ये दुनिया बहुत जालिम है। एहसास, मुखलिसी और मोहब्बत को नहीं मानती। इब्रार मास को देखते नम आंखों से बोले, चलो मैं बेटी को बाहर तक छोड़ कर आऊँ। इब्रार सामान उठाकर बोले, अरे अंकल आप ये क्या कर रहे हैं? हम कर लेंगे। मास शर्मिंदा होते हुए बोला, अरे कोई बात नहीं, मेरी बेटी है, मैं उसका सामान नहीं उठाऊंगा क्या? इब्रार ने मुस्कुराते हुए कहा और बाहर निकल गए। मास ने एक नज़र जिले को देखा और खुद भी बाहर निकल गया। जारी है।